अरे तो सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी अतबो नाही बाबा विदवा आ कइले छोटी रे नदी एगो गीत गौले कदू सात नदिया परवा से इनकर भैया आइले रे नदी कदू तब नाही बाबा हमरो विधवा कइले रे विधवा ओ होला बबुआ मानो आजो हमनी के गांव जवार के माई बहिन लोग जब माई के मंदिर में पूजा पाठ करे खातिर जाली तब 5 जोड़ा चाहे 7 जोड़ा पूरी पका ली है ए मकई के ना मरुआ के उनु हमार भौजी पकावेले तो तारा भैया के पूजे खातिर पकावा हां हमार भैया सोखा हो माई के दरबार में जाई लोग जिन नहीं की कनिया रही है चुनरिया के ओरली है कैसे होकर चाची और हेली झई से आई देखा बाबू के तरे हे तरे आहा प्रणाम आंटी जी आंटी ना अंकल माई के दरबार में जाई लोग फूल माला डलिया मंजोर भी लेवे तब ले ली लोग हाथ में चाहे हमनी के दशहरा में देखी ले जा माई के मूर्ति जहां बनाव रहलो जब बैठ के 2 4 5 गो सखी लोग जाके रमत झम माई के मंदिरवा में जाई लो आ जाके कौन गीत गाई लो नीमिया के डार हो मैया झूलली झूला के झूले झूले ना आ मैया गीत के देहात के माई माई लोग गावेला गावल जाला ना अच्छा रउए लोग बताई गावल जाला ना चाची बोली ना चाची ला जाई मत चाचा भोरे नु बोली हन अच्छा देहात में गीत के गावल जाला ना लेकिन देहात के माई बहिन लोग गाई उहे तनी लोग दिल्ली बॉम्बे कौन चल ना जाई थाईलैंड थाई हां जने पिलुआ खा ले सर ओकरा के चाउमीन कहल जाला दिल्ली बॉम्बे तने चल चले के हइसने रोशन ऐसन भव करी सब माई के मंदिर में जे है सब माई के मंदिर में जाए से पहले हाई हील वाला सैंडल पहन लिया सब और हते हते नहीं कहल पीछवा से उठा रहता डेर बिता जब पहन के चलो तरी से बुझाता गधा पे चलल बड़ी माई के मंदिर में जाए से पहले बबुआ और हनी संभारत न सके तारे ये आए हाय हाय रे मार डालूंगी रे ए आए हाय हाय खतरों करूंगी माई अपनी के पूछा तरी की बेटी इतना सज धज कर कहाँ जा रही हो बेटी पढ़ले रहा तरी से इंग्लिश मीडियम में ओकनी के बोले के स्टाइल देखे माई पूछले बड़ी की बेटी इतना सज धज कर कहाँ जा रही हो कहा तरी से की माँ ओ माय स्वीट स्वीट बेबी मम तो जा रही हूँ माता जी का पूजन करने के लिए अरे तो ते माई के पूजा करे जाता रे गोर में हाई हील वाला सैंडल पहन के हमनी के निमिया के डाल गाम से तो ओकनी के का गावतरी सा ओकनी के का गावतरी सा यार मेरे तू बता दे मुझे हो मेरी जिंदगी से जाने का क्या लोगे तुम मेरे जिंदगी से जाने पैसा लोगे तो माई फिरार की रे आवतिया पूजा करे खातिर आ गीत गावतिया कि मेरी जिंदगी से जाने का काल हो ले तू
माई के सुमिरन गौले हाँ अच्छा एगो चीज देखे का कहता है कि नौकी लई लिया हाँ गोर में हाई हील वाली सैंडल पहन लेता है चलो तरी से तो बुझाता कि गधा पर चढ़ अच्छा ये बताइए आप लोग एक बार जरा मन में सोचिएगा जब कोई लड़की पूजा करने जाती है उस टाइम हम लोग कभी गलत निगाह डालते हैं उस पे नहीं उसके तरफ देखेंगे भी नहीं क्योंकि वो मन में भक्ति का भाव डालेगा कभी नहीं आई कतना नेचर के गंदा आदमी बा केहू ई ऊपर से नीचे ले आंख जरा के ना देखले होई त इस सैंडलवा कैसे लौक छी छी ई जानता नहीं नंबरों के फिर इस सैंडलवा खाली देखले रहल जब देखले त पहले कि हाई हील वाली सैंडल पहन के पूजा करे जाई जाला वो खाली सैंडलवे देखले रहले उतार के ना मारवा दिखा देले धुरेंद्र शास्त्री बनता रहे धुरेंद्र शास्त्री बाबा बागेश्वर की कृपा बनी रहे जा आशीर्वाद है अरे मर्द काहे काटो तरह मर्द धीरेंद्र शास्त्री के मौसी आउ तो भाई ये धुरेंद्र शास्त्री